भाइयों राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में दादा भरत सिंह थानेदार पैरावर गांव से। पैरावर है भाई रोहतक के पास। दादा राम राम। राम राम जी, राम। दादा, कै साल सर्विस करी? सर्विस 31 साल। पुलिस में? हाँ। जूत मारे? भाई, कसूरवार कै तो मारने पड़े जूते। ना तो फिर न्याय के होया? न्याय के होया? हाँ, दादा, हमने लगता नहीं, आपका नरम सुभाव है, हमने नहीं लगता। तो दादा, अपना किस्सा कौन सा चल रहा है? सेठ ताराचंद का। सेठ तारा। तो वो चंद्रगुप्त उस धर्म मालकी नै लेकर चाल पड़ा जहाज में। हाँ। ब्याहली बहू नै लेकर चला, चलता कर दिया जहाज झमाझम। तो रास्ते के मां, जब तो उनकी पहला जो रिश्ता था उसका बारे में सारा बेरा था, हाँ। और यो तो चाणचक नया होया था। हाँ। इस नया होण में तो वा सेठानी नै बेरा नहीं इनका क्यूकर के। तो वा पूछण लागी, अक सेठ जी, के कुणबा कबीला है, क्यूकर रहो सो, के सै अर के ना, कै भाई सैं अर के, सारी बात बूझण लागी। अच्छा, जहाज में बैठ के? जहाज के मां बैठ के। तो ऊपर तले की बात सै कि चंद्रगुप्त बूझै अर फिर सेठानी कह सै, क्या कहा बोला? किसे सुभा के मात पिता और किसे सुभा के भाई, किस रंग ढंग तै करो गुजारा, बूझै सै थारी ब्याही। ओ किसे सुभा के मात पिता और किसे सुभा के भाई, किस रंग ढंग तै करो गुजारा, बूझै सै थारी ब्याही। ओ न्यू तो मैं बिजाण गई, तम जहाज भी भरया करो सो, सौदा सूत व्यवहार सा करते जग में फिरया करो सो। गौ ब्राह्मण साधु की सेवा यज्ञ भी करया करो सो। मात पिता के चरणां में तम सिर भी धरया करो सो। मात पिता के चरणां में तम सिर भी धरया करो सो। थारा आपस के मां प्रेम बिसै क ना, निंदा छोड़ी पराई। किस रंग ढंग तै करो गुजारा, बूझै सै थारी ब्याही। फिर चंद्रगुप्त कहे, और किसे मुल्क में दगाबाज ठग चोर जारी घणे सैं, म्हारे गौ ब्राह्मण साधु सेवा में खुश नर नार घणे सैं। म्हारे हरियाणे में जमींदार घर साहूकारी घणे सैं। सिंघल द्वीप में एक घर थारा, ताबेदारी घणे सैं। सिंघल द्वीप में एक घर थारा, ताबेदार घणे सैं। म्हारा माँ बाप आगै बेटा बेटी रह बोलण तलक समाई। इस रंग ढंग तै करां सां गुजारा, सुणन सेठ की जाई। म्हारे शील सुभा के मात पिता और शील सुभा के भाई, इस रंग ढंग तै करां गुजारा, सुणन सेठ की जाई। फिर चंद्रगुप्त बूझै सै, अक कदे त्योहार तूर उनके मनाते हो, और को लो लाग रहा तो भाई मना लेंगे उसने। अक सेठानी, थारे को त्योहार बार भी मनाया करेंगे। अक बोले म्हारे त्योहार तो उनके भी वोए थे। ज्यूकर मद्रासी आदमी आ जा, हम कह दें, भाई या धुलंड खेले, और तो सारे त्योहार मनाए जाएं, उड़े भी वोए थे। बोला, म्हारे त्योहार बहुत घणे सैं। बोला, कौन से? तो साल भर के त्योहार पंडित जी नंबरवार कैसे बताए, पहले के और फिर के। के कहण लागी सेठाणी? न्यू बोली, चैत तै लेके अगले चैत लग, तीज त्योहार मनाणे, तीज सलोमण दशहरे नै माने जांदी जाणे। कातिक के मां आवे दिवाली, फेर गोबरधन रंग लाणे, माह पो में सकरात मनावे, बसंत के गुण गाणे। माह पो में सकरात मनावे, फिर बसंत के गुण गाणे। होली धुलंडी अर सीळी सातम, छठ नै देवी माई, किस रंग ढंग तै करो गुजारा, बुझै सै थारी ब्याही। फिर चंद्रगुप्त का नंबर आ गया। बोले, आप तो बताओ त्योहार बारां की। बोले, म्हारी के बूझैगी, म्हारे तो हरियाणे में मिसाल सै। अक बोला, चलिए व्यवहार, खाइए त्योहार। हाँ। बोला, चाहे गरीब आदमी हो कितना ही, त्योहार आले दिन बोला, पलटा बाजेगा। पलटा बाजेगा। हाँ, अर तीज त्योहार मनावण का म्हारे हरियाणे में रंग सै। चाल व्यवहार त्योहार स्यार खाणे, चाहे कोई कितना ए तंग सै। गौ ब्राह्मण साधु सेवक सारी दुनिया के सत्संग सै। तीरथ व्रत यात्रा का भी सबके मनां उमंग सै। खाण पीण ओढ़ण पहरण की तै कद लग करूंगा बड़ाई, इस रंग ढंग तै करां गुजारा, सुणन सेठ की जाई। फिर धर्म मालकी का नंबर आ गया। न्यू बोली, म्हारे शहर के अंदर दुर्गे का मंदिर भवन भी होया करे सै, तीर्थ व्रत यात्रा का एक कली रहेगी दादा। दो। दो रहेगी। म्हारे शहर के अंदर दुर्गे को मंदिर भवन भी होया करे सै। तीर्थ व्रत यात्रा के मां गमन भी होया करे सै। कुएं प्याऊ धर्मशाला पै हारया चमन भी होया करे सै। संध्या तर्पण गायत्री का हवन भी होया करे सै। म्हारे ईणे ठाडे गरीब आदमी की सोचा करें भलाई, किस रंग ढंग तै करो गुजारा, बुझै सै थारी ब्याही। फिर चंद्रगुप्त का नंबर आ गया, नंबर 6 में। के बताया? न्यू बोला, सच पूछे तै सेठाणी दुख पाग्या ब्याह करवा के, मेरे एक हाथ की भी जगह नहीं, तन्ने कड़े बैठाऊंगा जाके। उस सेठ के घर पे दो औरत सैं, बोले नाक चढ़ा के, तन्ने पाछे भोजन खाणा होगा, पहला उन्हें खवा के। मेरे कैसे दुखिया की कीर्ति लक्ष्मी चंद ने गाई। इस रंग ढंग तै करां गुजारा, सुण बणिए की जाई। भाइयो, मंदिर पे बैठे हैं, गुग्गा मैड़ी मंदिर, गांव भराण, और टाइम हो गया 1। हो गया 1? हाँ, आनंद ले रहे हैं भाई दादा के साथ। कदे न्यू सोचो काल पा रहे हैं, बिल्कुल आनंद ले रहे हैं। जी करे उड़े बात बातां में, जी करे उड़े गा के, म्हारी मर्जी भाई, जी साले। अब सेठ जहाज में चल रहे थे, ये बात आपस में हो रही थी। बोला, फिर क्यूकर के? न्यू बोला, सारी बात मत ना बूझे, न्यू तो तेरा जहाज चालने से। और बोले, या बात समझा जो कही ना, अक सच पूछे तो सेठानी दुख पा के ब्याह करवा के, हाँ। एक हाथ की जगह नहीं तन कड़ा। बोले, एक हाथ की जगह ना बताऊं था कौन, ये दो लुगाई से, पाँच रोटी फाणी पड़ेंगी। न्यू जहाज चाल, बोले, यो ना सौदा समझ में आवता। बोला, रहण दे, सारी बात ना बूझे। बोला, ना, इब ना जिक्र करे तो फिर क्या ना बूझे बिना माने। तो फिर वो चंद्रगुप्त अपनी कहानी बताओ सारी। अक दयावती जननी पै कर दी थी राम ने दया, एक जणा था जेठा, मैं भी धोरे ना रहा। कदे तो ठोकर के संग नौकर चार चाल्या घाल्या करते। हाँ जी। वाए रागनी है जिसमें पूरा किस्सा। पूरा किस्सा, हाँ। कत्ती सारी कहानी बता दी। एक रागनी। आगे कहानी फिर और भी बताओ, आगे ताराचंद बताओगा। हाँ। यही भी इसने बता दी। घणखरा बता दे। हाँ, घणखरी बता दी। दयावती जननी पै कर दी थी राम ने दया, एक जणा था जेठा बेटा धोरे ना रहा। कदे ठोकर के संग नौकर चार घाल्या करते, मात पिता काचे दूधां तै पाल्या करते, पल भर भी धोरे तै कोन्या हाल्या करते, थे जगत सेठ हम जहाज म्हारे जब चाल्या करते। फिर ईश्वर की दया तै सब धन खोया ए गया, एक जणा था जेठा धोरे ना रहा। बोले, या बात कद हुई? बोले, मैं 6 साल का था जब हो लिया यो काम। अच्छा, अच्छा। इतना हम 6 साल के होए, इतने डूब तर गए, हाँ। एक दमड़ी भी नहीं छोड़ी घर में, चोर फिर गए। ओहो। चोर फिर गए तो क्या होया? बोले, तीन प्राणी थे घर में, कत्ती भूखे मर गए। ओहो। भूखे मर गए तो फिर क्या होया? बोले, फिर पिताजी अपणो मन गहने धर गए। ओहो। और के बूझेगी सेठानी, दुख जाता ना कहा, एक जणा था जेठा बेटा धोरे ना। फिर आफड़ का माँ का मने पढ़ाई भी करी, मार पीट लिया था, फिर मने समाई भी करी, परदेसां में घूम घूम के कमाई भी करी, कई कई बरस घर कुणबे की बढ़ाई भी करी। पर मात पिता की ओड़ का दुख जाता ना सहा, एक जणा था जेठा मैं भी धोरे ना रहा। लखमी चंद का मनसा सेठ कराया करूँ सूं, उस सेठ की सेठानी नै माँ कहा करूँ सूं। दो भाई दो भावज मन की लाया करूँ सूं, वह सौ सौ ताने मार सबके सहा करूँ सूं। अर एक तू पल्ला ला दी, यो दुख दुनिया तै नया, एक जणा था जेठा मैं भी धोरे ना रहा। दादा, बराना घर में था। ये काम घर के कर दे, काली कोनी आओ। हाँ, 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 कोनी आओ। सौ सौ ताने मारे, हाँ। उनकी सहा करूँ। सहा करूँ सूं, हाँ। ये बात तो थी। कई बरस कुणबे की बढ़ाई भी करी। वो अपने घर के चाहे घणा पीट दो, हाँ। पर काली कोनी आओ। कोनी आओ। जब ये बात उस ताई कही, न्यू बोली, ये बात बता दे मेरे ताई सारी, क्यूकर के? बोला, मेरे गहना धर रख्या सूं मैं तो। कितने पीसे? बोला, 200 रुपये। बोला, जी पीसे तो बतेरे ही रहे भी। बोला, इन लोगों को मानने भी, वो तो न्यू कहेगा कि सारे मेरा रूई के मानना फारा रहा था, मेरे पीसे सारे। हाँ। कौन मानेगा? बोला, उन तो न्यारे और मैं ले रही है कितने, वो दे दूंगी। बोला, दे दे, कोना मन। अरे, बोला, ख्याल कोना, ना तो मेरा तो इतने याद है माँ बाप। अरे, के 200 रुपये की बात है, 200 रुपये घणे से। बोला, इतने साल हो लिए, 12 साल में, के 200 रुपये ना जोड़े गए, लाखां लाखां के गहने धरे ओड़े, वो छूटने लाग रहे से। हाँ। तेरे दुनिया के नर नार सारे, ओहो। और यश लूटे से मात पिता की ओड़ की मेरा जाल उठे से। अरे ना के नर नार सारे, ए यश लूटे से मात पिता की ओड़ की मेरा जाल उठे से। गहने धरया पिता न लाल, करया ना छुटवावण का ख्याल, करया ना छुटवावण का ख्याल। आज लाखां लाखां के माल धरे हुए गहने छूटे से, मात पिता की ओड़ की। जाल उठे सै। अर ले लिया जन्म कर्म हारे में, जाण पाट गी जग सारे में, जाण पाट गी जग सारे में। और 200 रुपए की बारे में, ओहो। मेरी खाल छूटे सै मात पिता की ओड़ की, मेरे जाल उठे सै। और दुनिया के नर नार सारे ऐस लूटे सै, अर मात पिता की ओड़ की जाल उठे सै। हाँ, जिनके नाग बिपत के लड़ जा, उनके सारे नक्शे झड़ जा, उनके सारे नक्शे झड़ जा। जो मात पिता तै बिछड़ जा, ओहो। उनके भाग फूटे सै, मात पिता की ओड़ की मेरा जाल उठे सै। दुनिया के नर नार सारे ऐस लूटे सै, मात पिता की ओड़ की जाल उठे सै। लक्ष्मी चंद चालता बेग, इज्जत राख बांध के तेग, इज्जत राख बांध के बेग। तेग। अर सच्चे मात पिता के नेग, ओए। के सच्चे मात पिता के नेग, के थोड़े टूटे सै, मात पिता की ओड़ की मेरे जाल उठे सै। गला पाट गया। तो सारी बात बता दी। बोला, पीसे कितने पे क्यूकर ले लूँ? वा सेठाणी भी सोच करण लागी, बोला, इतने दुखी सासू सुसरे। बोला, घणा जलन हो गया मेरा तो। मात पिता ने पाली जिनके, 16 साल बिता दिए गिण के, सासू सुसरे का दुख सुण के बाकी ना तन में। ओहो। बोला, बहुत तो चट्टी होगी मेरे तो। बोला, पीसे रहे भतेरे न, तन्ने मात पिता का दुख सै गहरा, इब तू टोटे में ना रह। बोले, कितने पीसे रहे? ये तन्ने मात पिता का दुख सै गहरा, इब तू टोटे में ना रह रहा, के कह रहा, घर डेरा कोन्या, कोई भी सनीपी मेरा कोन्या, हर के घर का बेरा कोन्या, के कर दे छन में। छन में। मेरा मात पिता सास ससुर सुसरे का सुण के बाकी ना तन में। दादा, हाँ जी। ये एक स्टोरी है पंडित जी की बनाई, के कर दे छन में। छन में। ऐसा आपने अपने जीवन में भी देखा है, एक छन में सब किमे हो जाए? हाँ, हो जाए ना। अच्छा। बहुत बार, हाँ, ऐसा होता है। हो जाए। बहुत बार हुआ है, मेरे खुद गेल हुआ है। अच्छा। हाँ, न्यू कहते ना, भगवान को ना भगवान है। मेरे, मैं अपने महकमे पुलिस में था, कई बार ऐसा हुआ। हमारा प्रमोशन कोर्स हुआ, कोई सिफारिश नहीं थी। उस प्रमोशन कोर्स में बाहर के वो आदमी आ रहे थे, सारी चीज भगवान बड़ गया भीतर, ठीक कराने लग रहा। और जो इंटरव्यू ले ले, तीन प्रश्न बूझे, उनमें भी शिव जी जा बैठा। एक जने न्यारे न्यारे प्रश्न बूझे, और लाइन लाग रही इंटरव्यू वाला की, बूझ का ना जी, इंटरव्यू देख सब बूझे, अरे के बूझे, के बूझे, किस दौर के मैं बूझे, के दौर। मेरे ताई मैं आज भीतर तो कई अपने चौधरी के बालक थे, कई साथी थे, कोई बोला, दादा के बूझे हैं, पंडित जी के बूझ्या? हाँ। और मैं कहा, बेटे, उल्टी बात बूझा, हरियाणा का काम। न्यू बोला कि उपराष्ट्रपति कौन है? ये कैसी भी ऐसी बात है। फिर बोला, तन्ने के कही? मैं कही, ये बेरा ना बाने वाली को आ रहे, कोरा कागज में धर का भाई के मन कम कहा है। बोला, बता के का? मैं तो मखा न्यू बोला, मखा जी, यो तो वो हिदायतुल्ला है। अब बोला, तो यो ऐसा है। अच्छा। देख, यो शिव जी बोला बड़ा है, तीन प्रश्न रे का नहीं बेरा। हाँ। और तीनों मुंह मत कति ठीक लिकड़ के रहे। ठीक। रगड़े जा बैठा रहे। वो था भगवान। वो भीतर बैठा मेरा कौन लाग रहा? काला पार्टी। और इसका नाम है कौन है? यो रे यार भगवान। कमाल कर दिया। यो रे। खुद आ गया वो। खुद आ गया। बोला फिर तीनों बात बूझ, बोले यो भी, तेरे बोला तीनों ठीक से कति। ले भाई, मैं एक का भी ना बेरा, बैठ जो देख ले। भगवान है, न्यू बड़ा सा भीतर है। न्यू मत ना कहे, के कर दे छन में। ये बोलना चाहता बड़ा। बड़ा। हाँ, के कर दे छन में। छन में। अच्छा, ये बता दिए, थमना हो जाए। आज का मां चल रहे थे, बात हो रही थी, बस वो चंद्रगुप्त कहण लगा, सेठाणी, काफी दूर चल लिए हैं, आराम करांगे, टापू आ गया, यहाँ रात नै विश्राम करके अर फिर चालां दिन में। जहाज डाट लिया, डाट कै नै, अर वो बोल्या जो है ना, मैं इसकी रखवाली, बोल्या ना मैं जागूंगी। वा बेचारी जागी नहीं थी, थोड़ी देर में उसकी आँख लाग ली। उसनै सोची, दिख भाई ले तो आया, आगे कित ले जा, जाते न्यू कहेगा अक भाई म्हारे पीसे तै ब्याह कर लिया, अर या खबर उड़ै ही पहुँचेगी। तेरे बाप नै तो बट्टा लागण के मारे नै तू गहणे धर दिया। अर इब तेरे बाप का इब तो बट्टा लावै। इब तो बट्टा लावै। भाई जागती तो छोड़ी नहीं जागी, इब तो सो है, ये मौका पड़ा, इब छोड़ चल। पाप लागेगा तो भाई लाग जाए, देखी जाएगी। जब सारा जो कुछ बांध लिया, वो लाल अर जूड़े के मारे तो ब्याह करया था। हाँ। वो 9 करोड़ तो लाल के नाम के उसकी पेटी में धर दिए। अच्छा। और इतना सौदा रह गया था उधर, और सच्चे मोतियां की कीमत थी, वा धर दी। और जो उसके घर का था, जितना सोना चांदी गहना लत्ते चावल वो उड़ै रह गए, वो तो छोड़ने थे। और क्या करें उनका, की दिखाओ जा पट्टे हैं? हाँ, तो उड़ै तो बांध जुड़ कर सब क्यों कर भाई दान दिए थे सास ससुर नै, दमड़ी तलक संभाले, लत्ते कपड़े टूम ठेकरी सब पेटी में डाली। माल घणा था, दोनों पेटी ठोक ठोक के भर दी। लाल अर जूड़े की कीमत थी, वा भी मांय धर दी। और हिसाब देणा था ना कि यो 9 करोड़ का लाल लिया, वो धर दिया उधर पीछे। माल घणा था, दोनों पेटी ठोक ठोक के भर दी। लाल अर जूड़े की कीमत थी, वा भी मांय धर दी। मुंह का थूक सूखता आवै, चेहरे ऊपर जर्दी। चाहे जिए चाहे मरिए, मन्नै तो राम हवाला कर दी। गुच्छा गेर दिया बिस्तर पर, बंद कर दोनों, आगै ताले बंद कर तो गुच्छा उठेगा, भाई खोल लेगी, आप देख लेगी। सिंहल द्वीप में बसै पदमनी, सर्पां शीश मणि सै, सीप में मोती, पत्थर में हीरा, बोला तू हीरे बीच कणी सै। ओहो। धन धन हो तेरे मात पिता नै तो जिसनै उर जणी सै, मेरा पाला रहा, तेरा पाला रहा जीत में, मेरी एक खता घणी सै। रहा धर्मराज कभी चोर तेरा जब कह की खोला वाले, लत्ते कपड़े टूम ठेकरी सब पेटी में डाले। सारी जिंदगी भूलूं कोन्या, न्यू जंग जोया करूंगा। मूधा पड़ पड़ इस दुनिया में तेरी पैड़ियां नै टोया करूंगा। तेरे फिक्र में इस जिंदगी नै गोरी दिन खोया करूंगा। सिंहल द्वीप तै चाले थे उस घड़ी नै रोया करूंगा। हम सास ससुर नै घणा धन देकर लाड चाव तै घाले, लत्ते कपड़े टूम ठेकरी सब पेटी में डाले। लक्ष्मी चंद के जाल बगै सैं, आप डूब तर लूंगा। खता करेगी धर्मराज का, जाते आ भर लूंगा। दोफारी और सुबह शाम तन्नै रोज याद कर लूंगा। तेरी बातां नै ना भूलूं मैं, इतना ना मर लूंगा। ले सेठ की लड़की सेठ तै डरते, राम रमी दे चाले, लत्ते कपड़े टूम ठेकरी सब पेटी। सारा बांध जोड़ के अंदर छोड़ के अंदर चाल पड़ा। उड़ै हापुड़ में आ गया, उड़ै जाके राम रमी करी अपनी माँ तै भी, अपने बाप तै भी। बेटा क्या रहा रुई कै मां? बता दिया बंद करने की। ना, चालू। बेटा क्या रहा रुई में? बोला पिताजी रुई में चौगने दाम रह गए। बोला इन्हें तो बेटी चोदां डोब दी थी भाई, करोड़िए तो नाट गए थे। और उसका वा सोच फिकर था, उड़ै छोड़्या हुआ है, बात भीतर में धरी। हाँ। अरे रुई के नफे की बुझे ए बात लाला जी, सिंहल द्वीप जंजीरे में किस भा की बिक्री सै। रुई में तो चौगने दाम रहे, आढ़ती तो आ रे थे नए नए, गए 15-16 जहाज एक साथ लाला जी, आच्छी भूंडी भली बुरी एक भा में दिख री है। तो वो उड़े के हालात बताए फिर, बोला भाई अपनी माँ तै फेट ले, बहुत सोच कर रही है तू, कहा जब तेरे जाण का घड़ी मुहूर्त दिन तक ले करी जाए, आगोट बगा दे मेरा बेटा, कई दिन हो लिया नहीं। बोला जा बता दे, उड़ै अपनी माँ धोरै जाके बताई, माँ, म्हारे बेटा 9 करोड़ का लाल मंगा था लिया। माँ ले तो आप इसी चीज फिर मंगाओगी ना, और तो बहुत खतरनाक काम। हाँ। न्यू बोली, ना बेटा, मन्नै तो मंगा लिया था, इतना काल पाण की जरूरत ना थी। जहाज पर गया था छोरा, बहुत सा दर्द उठ्या, राम जी की जगह जाण का माता के पायां में लोट्या। मेरा तेरा राम भरत के सा नाता, ना जी और चीज न चाहता, तेरा जी चाहवै सो कहिए माता, सारयां में तेरा बालक छोटा, राम जी की जगह जाण का माता के पायां में लोट्या। सेवा में हर बार रहूंगा, बन के आज्ञाकार रहूंगा, जिंदगी भर ताबेदार रहूंगा। माँ मेरा सिर तुम्हारा सोटा, राम जी की जगह जाण का माता के पायां में लोट्या। प्रेम की उठे थी लोर बदन में, लो लग रही थी हरि भजन। छोरा फिक्र करे था मन में, क्योंकि बहू का रंज था मोटा। राम जी की जगह जाण के माता के पायां में लोट्या। लखमीचंद राम गुण गावै, समय लिकड़ जा हाथ नहीं आवै। अर बखत पड़े पै काम आवै सै, पीसा खोटा अर बेटा खोटा, राम जी की जगह जाण का माता के पाँव। फेर उड़ै तै अपणी भाभियां धोरै बोल्या, हाँ हो, सच्चे मोतियां जोड़ा, बोल्या, यो हो रहा। पर बोल्या, न्यू मंगाओगी ना, कदे न कदे उड़ै मरण हो जाएगा। भाई, इतनी तो न्यू कहें तेरे पास मोड़ो जोड़ा लाल की बता दी ना, किरोड़ी की बहू न्यू बोली, न्यू तो मन्नै बेरा ना बहू नै की छोड़ का, पर ब्याह तो हो लिया चौकस इसका। हाँ, फेर न्यू खोद खोद बूझण लागी। हाँ, देखिए, चादरे की हल्दी लाग रही, हाथां की मेहंदी लाग रही। शादी का जिक्र चला जाए। हाय, हाय, हाय। डाड़ तले न गो के। ना, ना, पहले तो उसने ब्याह की कही ना, भाई रो रांड के, तेरा तो ब्याह सा हो रहा है। भली करी थी परमेश्वर नै, राजी खुशी आ गया, सच्चे मोतियां का जोड़ा तेरा हाथ कड़े तै लाग गया। किसनै मेहंदी खूब रचाई, चादरे की हल्दी लाई, तेरी आंख्यां के मां घल री स्याही, रंग बंदड़े का छा गया। ब्याह में पहले दिया करें ये चीज, तो तेरा थ्याई किते। ब्याह में चीज दिया करें बढ़िया, हम रुई का व्यापार करणिया, तन्नै लाल अर जोड़े का बेचणिया, सौदागर कित पा गया, कित पा जा। बोले चीज खरी, कोई नकली कोन्या, लाल अर जोड़ा चीज खरी सै, पर मोल लेण की नहीं जरी सै। तेरी आंख्यां के मां नींद भरी सै, कित बता रहा, कित जा गया। भली करी थी परमेश्वर नै, राजी खुशी आ गया। लखमीचंद नहीं पढ़ रहा सै, गुरु की दया तै दिल बढ़ रहा सै, तेरा बंदड़े के सा रंग चढ़ रहा सै, रूप म्हारे मन भा गया। सच्चे मोतियां जोड़ा तेरा हाथ कड़े तै लाग गया। ये कह ली, मेहंदी किसनै खूब रचाई, चादरे की हल्दी लाई, आंख्यां में तेरा घल री स्याही, रंग में कह लिया। तो ये बात उननै कही, जब सोची तेरी बाण के तो पछाण में आ गया भाई, जाण पाट गई, चाला हो गया, चलो मैं कहा इस बात ना लगो। तब बालक का खोट कसूर बता देना, करे रोण लाग जाएगा और माना कुछ ना। अगर या बात चल जा भाई, क्यूकर अगर न्यू कह देगी ना भाई, कोन्या इसका खोट। हैं? हाँ, उननै कही ना भाई, रांड के तेरा तो ब्याह हो रहा था, बालक तो था वो छोटा उनमें, और कति नादान बन गया और रोण लाग गया। हरख भी आ जा। हाँ, बोला, आड़ै बोला, बहनचोद नहीं, ये काम का लाग जा, पिताजी आगे बोले नहीं कह दूँ तो। अगले ने कहे यार, बस वो बात नै टालणा चाहवै था, पर भीतर में दुख था। ब्याह शादी का जिक्र चल्या जब नाड़ तले नै गो कै, जाण पटण के डर का मारया भीतर बड़ गया रो कै। जल पीवण का ओडा लेकै चळू भरी मुंह धो लिया, करके ओट आत्मा रोकी मन मन में दुख रो लिया। भाभी के बोलणा का अपणे तन में सेल चबो लिया, पीसा धेली हो तो लको ल्यूं, ब्याह भी कड़ै लको लिया। भर के मिल जागा चंद्रगुप्त का, बोल के सेल चबो कै, जाण पटण के डर का मारया भीतर बड़ गया रो। अरे किरोड़ी की बहू बोले, ये बात लकवा हो जाया करें। बोले, तेरा ब्याह होया ना, मेरै सारी याद सै। बोले, कितनी दुनिया कट्ठी हो रही है, लोग आई। अच्छा, नहीं लकवा होया करें। किसनै के ना जाण पटी भर, जिस दिन तू ब्याही थी, म्हारा सब कुणबे का चाव चढ़्या जब चाले में आई थी। हम सारी जिंदगी भूलां कोन्या। तू जितना धन ल्याई थी, तेरे डोले आगे म्हारे कुणबे की सब बीर खड़ी पाई थी। बर ब्याह शादी और जन्म मरण बता राखे कौन लको कै, जाण पटण के डर का मारे भीतर बड़ गया रो कै। बोले, ब्याह का ओ लाओगी ना, आ तन्ने कहूँगा, मैं तो बेवारस माणस सूं। बोले, जिसका माँ बाप भाई बंद किमे भी ना होते, उसनै के कहा करें? बोले, उसको कहते हैं पाई, अग्नि हांडै पाई, कुछ नहीं इसका के पास। बोले, मैं वही सूं। अच्छा, बोले, इतना कौन बार न्यू कहेगा? बोले, जब ब्याह का नाम लोगी तो न्यू कहूँगा। पाई बन के करूँ गुजारा, हुक्म बजाणा हो सै, जित भेजें उड़ै चल्या जा सूं, टेम पाणा हो सै। भूख प्यास में मरते मरते जब कदे खाणा हो सै, चलते का दूणी आर लागे सा, क्यों धंगताणा हो सै। चंद्रगुप्त ये जिक्र करे घरां, उड़ै जे हूर जाग ली सो कै, जाण पटण के डर का मारया भीतर बड़ गया। भीतर बड़ गया रो। मर्द की जड़ में सेवा करती बीर जागणी चाहिए, बीर मर्द के दिल की चिंता अलग भागणी चाहिए। समझणिया माणस नै ना सती बीर त्यागणी चाहिए, जिस तै मतलब पूरा हो जाए इसी रागणी चाहिए। ना तो लखमीचंद का पड़न के काटणे आया था जिसे बो कै, जाण पटण के डर का मारया भीतर बड़ गया रो। अब कवि नै बता दिया कि ये जिक्र कर रहा था जब सेठाणी सोती उठी हो। चंद्रगुप्त जिक्र करे घरां, उड़ै जब हूर जाग ली सो कै। सूती उठी जब देखी ना चंद्रगुप्त जहाज नै, लेण आए कन देणे दो बड़े साखी होए। के कहण लागी, बता दिए, जितनी तमणा हो जाए बता दिए, हाथ कर दिए, थोड़ी मोटी कसर हो तो।